सलाम सिंध ऐं जी लतीफ़। दोस्तों, हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जा बैत सुर मुहम्मल राणे मां तव्हांजे नज़र कंदासीं। शाह साईं तो फरमाए त रुसम रुसण घोरियो, रुसम रुसण घोरियो, उठ ओराहो आण, लेड़े जो लतीफ़ चए तंग सवारो ताण, शर्मदगियूं सबई पिरी पुठी लाज पाण, वो अची मुश्क माण त सोढा सुखियाणी थिया। रुसम रुसण घोरियो, उठ ओराहो छोड़, तोरी काक कड़ी थी साण सरखंड सोड़, वो अची चंदन चोड़ त सोढा सुखियाणी थिया। रुसम रुसण घोरियो, राणा छॾ रियाए, मेट मदायूं मोट तूं करे नृत न्याय, लालन जो लतीफ़ चए कोन्हे सूंह सियाए, वो अवगुण ढके आव त सोढा सुखियाणी थिया। रुसम रुसण घोरियो, राणा छॾ रेडाई, मुंहिंजी मेट मेंधरा आकल अगलाई, लपेट जे लतीफ़ चए कामल कचाई, वो कर माफ़ बदाई त सोढा सुखियाणी थिया। फ़कीर खे इजाज़त ॾींदा, साथ सलामत, जिए लतीफ़ जिए सिंध।